देखो हो गैस खत्म हो गइल बा मेरा रुसिया सिया भुला जाता इसे इतना मेन काम बाटे का करी ये घरे में कोई काम न बाटे नहीं तो कब कब मन करला कि सियो ये छोड़ दे। हे भगवान कहाँ से क्या करते रहो? आइए दीदी बैठी। कैसन कुर्सी रख ले बड़ू ई कमाई गाय खाते की कुर्सी को ढंग के नहीं कुकी ना थई देखा ब्लाउज कैसन के सियला बड़ू देखा त पूरा ढीला हो जी पूरा ढीला हो आ सुनी ना ई बोलबेट का कपड़ा कहाला जानी यही से ये सन बढ़त रहत आटे और कुल कपड़ा ना बढ़ेला ई कपड़ा बढ़ जाला सियल देने को ढंग से कपड़ा का बेलन जे कितना निक बैठेला सबके ठीक से सियलू हमार खराब से आ ये दीदी का कह देनी जी आपको हम भलुक निक डिजाइन डाली ना 2 इंच 3 इंच का बेलाउज बनाने पीछे चेकर ब्लाउज सिय तरू है हाई और हम खेलावन बुढ़ो की जानी ना उड़ाई की पतो हिया कहवे आ सही के जी दीदी कोई के त नाही कहम मती हमार मन ना करले उनको कपड़ा सिए के काहे का बेटा अभी पिछला छोट का कपड़ा सिए लिए अभी ओकर पैसा नहीं खी देले जी आ देखो तनी आई ब्लाउज लिया के देले बड़ी की दिसंबर में हमारी भाई का बियाह बाटे जमनी त हमके पहिन के जाए के बाटे तो एकदम हम एगो तोहरे की बाकी चारों तरफ बाकी लगा के बेकार में तू सिय तारू नु मत सिय तर फेंक द मुंह पे आ ये भगवान सही के बेरी यहाँ ना ते वो देखम ना भीगा के चप्पल मारा मुंह पर ये दीदी का करतने अरे घर पे लाउंज का पट्टी बनावत रहलियो सिया बुदा सिया गेल आ कोनी है गौरी ब्लाउज बैठे तनी ये थुइया में पहनने खातिर आई ये देखो ब्लाउज दे तरू त ठीक कर तरू लेकिन अबे पिछला छठ का जोन ब्लाउज सासी होली तोरा के पैसा दियलु हो माने ई के माने बोला तनी रोवा के पैसा ना देना फ्री के का सिवाई ना ये दीदी साल भर पे एक दिन पैसा दे दी तो सिवाओ देखिए हम से पैसा दे के देखिए हमारे पैसा के ना दी ना माने तू पैसा दे के सिवाओ हम झिटके दे के सिवाई ना छठ पूजा का बाटे दू ब्लाउज का एगो साया का बता माने रोवा के चलो बढ़िया सियली तुम रोवा के दे दी ना तो बढ़िया हम सीना ना जानलू आइ त लेके आइलो बा महीन काम होवे तनी सिया या पैसा मिले त निक लागेला चल रोवा पैसा ना देही ना अभी ब्लाउज लेके कोई में ना कोई पहले पैसा दे दी रोवा के अब पिछला छठ का ले गइलू त दिहलू अभी छठ आ जी त साल भर हो जाई त माने दे हम नु बाहर से जे त दे हम ना अभी देखते बनी हाथ गोड़ सकेत बा सकेत बाटे ना जी दीदी देखी सब पैसा मिले घर के रखी चाटलन त निक लागेला चल आओ नाप ले ई तो जैसे लागत कि हमरा के बोलत तनी जैसे लागत कि कर्जा देले भाई हम जनवरी ले सी के देबे दिसंबर में ना दे पाई जानलू ना हमके परसों दे हम ए देखो तू जाके दूसरा के सिवा लो अभी हमर बड़ा माने ई कौन बात है कि सब दिन रोवा मेरी सिवाई अब जाके दूसरा मेरी सिवाई तो सब जाना तो पैसा देवे के चाहिए ना पैसा मांगे ना दिना के सुनो में तैलो कि कोई गो राशन वाला दुकान के खइले बानी कोई गो कपड़ा वाला के कपड़ा ले ले बानी होखे लगा कमारे नहीं कर मत ई रोवा से के कोला सजी एकदम होगी पैसा में खाना सकी का हो ई रोवा के कोला से कम के कर पैसा रखले बानी कोई आदमी के मुंह हम सुनतानी के तेरा को देला से दीदी दाम ना ले परिवार हां ना उ बेलाउं जे अतुरल का अरे वो हमारे मिलो जैसे सिले बनो अब अपन जाने में तो ठीक है सिले बनी अब का करी रुको मीटर में हमर खराब चलता कई बारी मुंडे काम नहीं के कर कपड़ो मत बेकार सीधे हम मीटर खराब अरे ऐसे कैसे हो हम एक बार के नाप लेने उनके हम जिंदगी भर बेलाऊं या भेजा लाई 32 साइज कर हां 32 चला हम पर से 34 को दे का टेंशन ले तो बढ़िया कौन इंच रही बढ़िया 2.5 इंच रही 2.5 इंच हां चला नीचे असई के अपन आदत छोड़ा लो पहले का अच्छी बोलत दीदी के रो वैसे कहला सदी के कर पैसा ले ले बनी हम क्योंकि घर में क्यों देखे जाता कि तू नमक रोटी खाता लो कि दाल भात खाता लो ये दीदी हम तो ऐसा तो कभी कहले नहीं की के तो हमारे रखले करो तू दूसरा के हम का देखे ये कैसे कहत नहीं तो दूसरा के कहत नहीं के हमरा के कहत जी हमरा के कह दिनु ओकर के इतना झोटा लसर के मारन नु कि का कहे के वो अपन नहीं से देखत रानी कि हमरा घर में का होता त का ना ओकर त लगा के चलो तड़ी सो लेकिन ना जाने के बाद बा लुगा बहुत होते मार बहुत आदमी कहता के हम तो पले जाई बता की रो से कहला से जी हाले तो दीदी कहत रहलियो कि घी लेके मेरे तो पैसा नहीं खी देले कोई यार पैसा घी नहीं देले जी नहीं देलो एकदम से झगड़ा लगावले क्या हो कहां कहां ना बाकी अपन ये भरते नहीं कि दूसरा का चौक लगा करे भरत का और का दिमाग ये बात चले का तू कोई नहीं बता ना कहिए क्यों देनी हमारे घर झगड़ा मत कर हमर बूढ़े ही ना हमरे कहत कि सबके उधार के पर उधार हम लोग लेबे तू ना कहलू के हमरा उधार बटे हां ये बाउन 3-4 बैलेंस को बटन कर हम भी एलो आ चुके कहत नहीं ई कौन अपने
हां अच्छा अच्छा हमर बूढ़ बड़ा थो ला ये अपन झगड़ू लगा ले नी उठा के लेके जा जा ई जगह खाने के हमारे घर में सब लगे लगे जा दौड़ दिया देवेला हां हम चाचा सास लगे झगड़ा वाली इतना दौड़ दिया दावत रहे आ तू आ तेरा घर लेना तेरा पूरा ये कोई देनु तो फिर बात का तू देख ली चलो लिपस्टिक पोत ले तड़वा देखो पूरा सुधर खाने फैला ले ले बाड़ू हां फैला ले ले बाड़ू ए चल हमारे तो कोई देख के लाइनो ना मर जाए तुम्हार कुकुर भिड़ोले चले बुढ़ी बजा तो का हो ये दीदी कहां चुप करा अरे मेरे मुंह से निकल गेलो जी अब का करे तू कम बाड़ू तारा क्लास को से बुला देना सुनी ना आया दीदी अरे आई बैठी ना जनी अरे क्या चामिया का जीवला में फेंका गेला ठीक बानी के मुंह पे कम पाई लगा दे का पूछे तनी हमके कि हम के बारा पाई लगैलू चुप करा चुप का कर तारा तो तू ना कहे के चाहिए कि हां हमरो तो रहलटे तो हमर नहीं खिचार को बेलाई जरा बस नहीं के बाकी जा पूछो तो जे जानता जे सीए तो ना जानता जी मदर डेयरी के पास सब चीज दूध के सब चीज के बाकी बाटे सब लोग टोकेला हम औ देखाले माने कि दूध को 20 रुपया का बाटे दूध तो 23 रुपया का तो 3 रुपया उधार लगा के भागली में हरा ई कौन का छोटे और किसी ना कहलिए छोटे हमरे कह देली त हमसे तो पेट में के एक छिपा भात पचे लेकिन बात ना पची एगो त आ ठीक ना भइला के मुंह पे कहा गइल ई रम खेलाम को पतो ई कौन खिलाड़ी दिया ई कोका गो लइका पटा के रखले बिया कोका गो कैसे लिपस्टिक हमरे कह दिया अपन लिपस्टिक कैसे पुतले में सुपने खानी अपन गिरबान के झपले बची जाई अब तो हमसे बैलेंस से तो तोड़ देना पैसा दे देना जी हमके ई चीज निक लागेला अजनी जी हमर गैस नहीं खे भराई हमर बड़ा टेंशन लागत है त मांगे के चाहिए पैसा से हो के मने मांगी उ तो अपने झड़ा दे झगड़ा करे लगनी तरह के बैठे खाती तो तू लड़ा के अथी कर देलू मुंड जाई दी पूरा मत मानी जवन मुंह पर बात रहला मुंह पर कहा गइल में पूरा कमाने के बजी जे मेहनत काम करत हूं ना जानता सिलाई पूराई और के जानता जे पहले तो उ जानता ठीक बात है हम जाता नहीं अपना घर ठीक बजाई उनई का ब्लाउज आज एगो आज लगाई एगो साल भर की बाद लगाई आ कब की बहिए नहीं खेल गइले जेने उ पैसा दिया वही ना उनका सिलाई कर एगो बहिया आज लगाई एगो का लगाई तो खुद जुड़ा जाई ट्रेन का जानी कहां से आई तोरी चुरकी में काजल करो ड्राइवर बड़ा कसाई बड़ा नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुए गोड़ लगतनी जैसे वीडियो हमनी के बनले बन जा ई अक्सर होला कि सीआई करा के आ ओकर पैसा उ लोग भुला जाते जा तो मेहनत काम बाटे तो जे सीए तो ओके अपन पैसा दे दे जा लेसन काम मत करी जा और नमस्ते प्रणाम हम शिवानी और कहना चाहते हैं जाके हर एक जगह उधारी ना करे के चाहिए इज्जत पे सच्चा नमस्कार प्रणाम हम अंजलि मोरिया गोड़ छुपे गोड़ लागतनी आई वैसा थोड़ी ना बाकी केहू ब्लाउज से तो पैसा ना दी फ्री के सी दिहन जा ना ऐसा कोनो बात नहीं के लेट सेट होत रहेला लेकिन मिल जाला आदमी के ये वीडियो के साथ दीजिए विदाई अगला वीडियो में फिर मिल जाए जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।